बिल्ली ने मारवाड़ी में के मिन्नी, मूंछों वाली मिन्नी। बा नैनीक ही जन्मी जिणा बींगी माँ इण धरती हूँ जाय बसी। और होळे होळे एक घर में गी, बठे जको है बिने दही घालन दीनो, दूजे घर में गी दूध री मलाई दीवी, तीजे घर में गी राबड़ी मिली, चौथे घर में गी चूरमो मिल गयो। और धीरे धीरे करन बा बिल्लड़ी थोड़ी मोटी हुई, शरीर को विकास होयो और आ बिल्ली जको है अबार एक गोगड़ मिन्ने जैड़ी बणी। गोगड़ मिन्नो हमजो? गोगड़ मिन्नो कि शब्द बोलते, देखिए हमारी स्थानीय भाषा में कितना मिठास है कि बोलते ही आपको आनंद आ गया, सबके चेहरे पर हंसी आ गई। गोगड़ मिन्नो मतलब हूजन मोटो हो जाए, हगळो जीम लेबो और हगळा रे घरां रे दूध, दही, माल, मसालो दूजो खाय ले जिणा मोटो बुस्टंड होए जैड़ो हो जाए। तो ऐसी बात, हमें बा मिनड़ी जको मोटी होयगी और घर में जावे, पहला तो बिंगे जको आधो कोपड़ो दूध होतो तो ही हज जातो, और हमें तो बा पूरी जको आंतड़ी की आंतड़ी साफ कर जे। अब जो है पूरे गांव में बी मिन्नी को आतंक हो गयो जोरदार। मैं सीकर वाले महानुभावों से भी कहना चाहूंगा, मेरी बात में संप्रेषणीयता है क्या? समझ में तो आ रही है ना? संप्रेषणीयता बहुत जरूरी है। जितने श्रोता है उसमें 99% श्रोताओं के बात समझ में आए तभी वो वक्ता की सफलता है, अन्यथा वक्ता वहां फेल हो जाता है जब उसकी बात श्रोता समझ नहीं पाते। तो जको है बा बी मिनड़ी को आतंक पूरे गांव में फैल गयो। तो जना हगळी गांव वाली बायां, ए दो बहन जी आन, एक म्हारली बहन जी ने हगळी भेळी हुई, अर भेळी हो, अर कह्यो जिते दो चार 12वीं वाली बायां आयगी, अर के आ मिनी तो म्हारे तो काल जको है दही हगळो ही जको चाटन जाती री। अरे थारे तो दही चाटन जाती री, बात तो ठीक है, म्हारे तो काल म्हारली दादी जको बिलोवणो कियो, वो पूरो पूरो गटकाई लियो, माखण खायगी बा तो। हैं, हमें तो करते करते तो हमें के करणो रे। इत्ते कोई जको है गांव में ओडी बणावण वाला आया, और बारो कोई डेरो आयो जिणा हगळा ई कह्यो भाई, अरे आजकल तो बठे ओडी बढ़िया मिले। पहले तो जको घर में ही ओडियां बणाव लेता, अब जको है ओडी बणावण वाला लोग रह्या नहीं। पहला तो जको है अपने अरणे वगैरह की छोटी छोटी पतली पतली तड़ियां ले और ओडी बणावण की कला ही बुजुर्गों के अंदर थी, लेकिन अब वो विलुप्त हो रही है। तो ओडी बणावण वाला आया कोई, बठूं जको है गांव रे हगळे ही लोग है बढ़िया ओडियां ले ली। और ओडियां लेर माथे जको है सीमेंट वाली ईंट 5 किलो वाली, बा ओडी रे हाथे भळे बीरी व्यवस्था कर ली। अब जित्ती भी आथणियां है, जित्ती भी दही रा बिलोवणा है, जित्ती भी जको है राब री हांडियां है, बे हगळी और दूध कढावण वाली कढावणी, दूजी तीजी है जकी हैंग ही बी ओडी के हेठे सुरक्षित राख और माथे जको है वो ढक्कन दे दे। आ बात व्यवस्था गांव में लागू हुई न बा बिलड़ी फिरती फिरती आई जना पहला ही गी बहन जी रे घरे। बठे गी जना तो जको है ओडी तो बण देख्यो के आज ओ के नयो सिस्टम शुरू हो गयो। अठे तो कोई कठे ही नाक हूंगती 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 पूरो घर हूंग ली, पण कठे ही कोई खावण री चीज उगाड़ी मिली आप ही कोनी। पछे आई म्हारे घरे, तो म्हारली मैडम ही चतुर हो गया। और जको है ओडी के हेठे हगळी चीजां राख अन माथे जको बा ईंट लगाई दी, बठे कहीं नी मिल्यो। पूरे गांव में ए बायां बैठी, अरे अठे की जना ए बड़ी हावचेत के भाई बाड़वे बा म्हारी स्कूल में जसवंत सिंह जी आया, बी मिन्नी वाली बात हुणाई जना मैं ही ओडियां माथे ढक दे दियो। अब जको है कोई कठे ओडी उगाड़ी मिली आप ही कोनी। बिल्ली बहुत परेशान हो गई, क्योंकि उसने जो है हर बार अच्छी से अच्छी चीजों को खाने का जो अभ्यास कर रखा था। हमें बीने कहीं नी मिलियो। दिन भर फिरे, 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 हागी घर में पांच पांच कोई आन ओंटा दीना, पण कठे ही कोई जको है जुगाड़ बैठो आप ही कोनी। करते करते दिन बद गयो और पेट में जोरदार लाय लाग गई। यूं करते करते देखो पूरी खपत करने रे बावजूद भी कठे कोई ओ नैन्यो टिपुड़ो बैठो जको चप्पल वाली दीनी जको दे टेटर माथे जको, हाँ, लागी जोरदार। और कठे दादी बीने तड़ी देन बिठायो, ए बिलोणे रे रुखाळो जको बा तड़की पटके न मिन्नी रा तो पग पासा। तो एड़ी स्थिति हुई। बेटा आनंद आ रहा है? बात समझ में आवे तने? हाँ, इनको ही समझाने के लिए, ये मेरे श्रोता हैं इस बात के लिए। तो पछे बा जको है दिन बदते टाइम गई, आपरे घरे जावण वाली ही, जना होच लियो कि आज तो कठी जुगाड़ मुश्किल है, और रस्ते में जाई जना ऊंदरों का बिल आया, और बठे ऊंदरा मस्ती करे हा, बई मूछों वाली बिल्ली जेड़ा मूछों वाला ऊंदरा बठे रमत करे हा। अरे बिल्ली के मन में आयो कि वाह वाह, मौको गयो जको तो गयो, पण हमें मौको हैंग अपने हाथ में है। आज हमार जको पेट री आग शांत करां। और एक झपेड़ो दियो, दो झपेड़ो दियो, लेकिन ऊंदरा कठे कोई पने पड़्या आपको। तो बिल्ली कह्यो कि इयो तो काम बैठे कोनी, अठे चालाकी करणी पड़ी और आने कईं प्रलोभन देवणो पड़ी। अर बिल्ली मन में विचार कर प्रलोभन देवण की कोशिश की। ईं दुनिया में प्रलोभन देवण वाला बच्चों घणा है। प्रलोभन में किसी के मत आना, बचकर रहना इस दुनिया में दुष्टों की परछाई से। लोग बना लेते हैं पर्वत राई से। कहते थे मोती लेकर लौटेंगे, पर वो मिट्टी लेकर लौटे हैं सागर की गहराई से। बचकर रहना इस दुनिया में दुष्टों की परछाई से। तो वो दुष्ट भाव उस बिल्ली के मन में जागृत हुआ और उसने कहा कि प्रलोभन देना पड़ेगा। तो मिनड़ी एक खेल खेलियो और खेल खेल परोन मुस्कुराते हुए मूछां आगी पाछी करते हुए बोली, इण बिल रा ऊंदरा तू उण बिल में बड़ जाए, लाख टका दूं रोकड़ा न हूतो बैठो खाए। क्या कहा? इण बिल रा ऊंदरा तू उण बिल में बड़ जाए, लाख टका दूं रोकड़ा न हूतो बैठो खाए। ऊंदरिया हगळा ही तैयार हो गया, कोई बेल्ट बांधे, कोई टाई लगावे, कोई कमीज पहरे, कोई बूट पहरे, कोई मोजा पहरे, सरपट हालगी, पूरी बिलां गे मां सरपटाट हालगी। बामें एक ऊंदरो आप वाली जड़ी गायत्री स्कूल रे परिवार में पढ़ण वाले जैड़ा बच्चों जैड़ो हो और वो संस्कारित ऊंदरो हो। और बण कह्यो कि कोई भी काम करणो पहला दादा दादी रो आशीर्वाद, माँ बाप री आज्ञा लेन ही घरों प्रस्थान करणो। और वो फटाक देणो दौड़तो दौड़तो गयो और कह्यो कि भाई दादा दादी रे आगे अर्ज करी कि आपरी आज्ञा हुवे तो बारे लाख टका मिले है। बोले, लाख टका के काम करणो मिले? के ई बिलों निकल बी बिल में जावणो है, इतो काम करते ही 1 लाख टका मिले। तो दादा दादी पूछ्यो, भाई माँ बाप पूछ्यो कि ए लाख टका दे कुण है? के दे तो बा मिनड़ी दे। अरे मिनड़ी ने आपरे लाख टका दे, हावचेत हो जाइजो, हावचेत, बेगा जाओ। सीख दी उनको, संस्कार दिए और उनको शिक्षा दी। और शिक्षा देन कह्यो कि मैं बात हिखाऊं जकी, आ बात फटाफट जा और बिल के मों पूरो हवळ बैठ, मुंडो ही खाली थोड़ो बारे राख और लारू ने पग राखी जको जे दबड़को बाजे तो पाछो दे मोय। ई टाइप रो जको है मोर्चो हंबाळ और हूँ दूं जकी सीख आगे जान बी बिल्ली ने दी। अब बिल्ली को तो प्रलोभन हो, इण बिल रा ऊंदरा तू उण बिल में बड़ जाए, लाख टका दूं रोकड़ा न हूतो बैठो खाए। उसके प्रत्युत्तर में उस संस्कारित परिवार का चूहा आया, बिल के मुहाने में बैठा और उसने उद्घोषणा करी जो उसके माँ बाप ने, बड़े बुजुर्गों ने सीख दी। वो क्या थी? भौं थोड़ी भाड़ो घणो और जीणो जोखम मोय। भौं थोड़ी भाड़ो घणो जीणो जोखम मोय, सांसा रा सांसा पड़े लाख टका कुण खाए गेली भाई, हैं? अतर हाय आवे कि नी आवे? ए लाख टका जीमी कुण? बिल्ली ने ठा पड़ गयो, ओ हो हो हो, अठे तो कोई जको है बूढ़ियो आदमी भेळो है। ई वास्ते हमें म्हारी दाल गलण आली नहीं है। बच्चों, इस कहानी के माध्यम से सीख ये देना चाहूंगा, चाहे आपकी हाइट कितनी भी बड़ी हो जाए, लेकिन माँ बाप से आप कभी भी बड़े नहीं हो सकते। उनके ज्ञान जितनी हाइट कभी भी आपकी नहीं हो सकती। मेरे पास पीएचडी की डिग्री है, मेरे पिताजी की एजुकेशनल क्वालिफिकेशन 10वीं पास है, लेकिन मैं 10 जन्म लूंगा ना तो भी मेरे पिताजी की जितना ज्ञान मुझे कभी नहीं हो सकता। इस बात का एहसास अपने दिल में हमेशा बनाए रखोगे तो आपका दुनिया के अंदर कोई भी बाल बांका नहीं कर सकता। ये संस्कार आपके जीवन की सुरक्षा के लिए सदैव तत्पर रहेंगे और अगर ऐसा नहीं किया तो ऐसी बिल्लियां बहुत सारी है, आपको चीर फाड़ करके आपका जीवन के अंतिम समय से पहले ही पोस्टमार्टम कर देगी और आपको किनारे खिसका देगी। इसलिए जीवन मूल्यों के प्रति अपने माँ बाप की इज्जत, सत्कार, आदर और भाव बनाए रखना। और अंत में सभी विद्यार्थियों का आह्वान करना चाहूंगा, आओ सच्चे साधकों सी साधना मिलकर करें, मुक्त हो युग संकटों से प्रार्थना मिलकर करें। आओ कदमों को बढ़ाएं साध्य की ही ताल से, झेल लें हर चोट आओ साधना की ढाल से। एक बार पुनः आप सभी का हृदय से बहुत बहुत आभार, अचलाराम जी का आभार कि उन्होंने मुझे मंच पर आने का न्योता दिया, डालूराम जी का और बालाराम जी का आभार कि उन्होंने मुझे इन बच्चों के बीच में मुखातिब होने का अवसर दिया, और मंच पर उपस्थित सभी अतिथि वृंदों का आभार कि आपकी गरिमापूर्ण उपस्थिति के बीच भी मुझ जैसे साधारण व्यक्ति को अपने मंच से बात रखने का आपने मुझे मौका दिया। बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय भारत।